बुट गए आज तो छदे बुधरा ताकि कुछ न तो थे अरे मुझे पुट के मारो पा याद रख सिकू अजे पुके न पोड़े पीजे करे छड़ियो तम न तो सा एड़ो हशर के आज दुनिया द सैया अचवरस बाबा तो खेचाऊं तो हन हेड़ नांगन सा वेर न पाए अदा ये अकबर खान जा असां लाइ सखणा आसरा अथई इहो कॾहिं असांजो चाकर खान सां ठा कोन कराईंदो इन करे चवां थो असांजो निकिरण हितां बहितर आहे मां हिते कहिड़े मक़सद लाइ आहियो तूं इहो अंदाज़ो ई नथो लॻाए सघीं अदा तूं छा सोचे रखियो आहे ऐं छा करण वारो आहीं आख़िर मूंखे त ख़बर पए मां बि तुंहिंजो भाउ आहियां त तूं छा करण वारो आहीं अदा तूं रुॻो वेठो ॾिस उहा त शैतानगिरी कंदुसि ने अकबर खान ऐं चाकर खान खे पाण में विढ़ाए धांगो करे छॾींदुसि पोइ चाकर खान जो रुख असांजे तरफ़ां विसरी वेंदो पोइ वञी लॻंदो अकबर खान जे पोयां असां पासो वठी खिसकी वेंदासीं अदा चाकर खान ऐं अकबर खान खे पाण में विढ़ाइण एतिरो आसान कमु न आहे मुंहिंजा भाउ जॾहिं हिन रेस चाकर खान खे ख़बर पवंदी त असां अकबर खान जे ॻोठ हुन जी औताक में हुन जे सहारे हलूं पिया था त चाकर खान डायरेक्ट अकबर खान वटि ईंदो ऐं हुनखे चवंदो त मुंहिंजा दुश्मन मूंखे ॾे ऐं अकबर खान हुनखे दुश्मन कोन ॾींदो पोइ पाण ई विढ़ंदा पोइ वरी चुरत असांजी ॾिस त किथां अकबर खान खे चोरियूं अदा हिते असांखे घणा माण्हू ॾिसी विया आहिनि ऐं इहा ॻाल्हि वञी चाकर खान सां कंदा हाणे इहो चाकर खान असां तरफ़ ईंदो हूंदो मौत जे मुंहं में त हूअं ई आहियूं जॾहिं मौत आयो न त वेठे बची वेंदो माण्हुनि खे ईअं ई वेठे अटैक पइजी वेंदो आहे पोइ ड्रिजूं छाजे लाइ ख़ौफ़ त आहे मौत जो अलाह भलाई कंदो तूं परेशान न थी ठीकु आहे दा मुड़ुस थी मुंहुं ॾींदासीं सूरत राति अचण में मूंखे देरि थी वेंदी तूं परेशान न थी चए मां देरि सवेरे मोटी ईंदुसि तू ना ई हूंदो त मां परेशानी हूंदी आहियां केॾी बि कोशिशि कयां पर मां परेशानी खे न आहियां रोके सघंदी सूरत तोखे परेशान करणु मां बि नथो चाहियां पर मां छा कयां मां मजबूर आहियां दुश्मननि खे आज़ादु घुमंदे मां बि नथो ॾिसी सघां जेसीं ताईं उन्हनि जो बिलो न कंदुसि न तेसीं ताईं सुख सां मां बि नथो वेही सघां रोकियां त साईं तव्हांखे मां बि नथी पर जल्दी अचण जी कोशिशि कजो मां जल्दी मोटण जी कंदुसि ठीकु आहे अड़े रे हैदर केॾो छलियो मां पोइ बि न मुड़ अहिड़ो कॾहिं खां थियो सट तुंहिंजो ई रोकियल हुयो तॾहिं त सिकू ज़िंदा वापसि वियो आहे न त इहो हिते मोल हुजे हा आख़िर तूं चाहीं छा थो हा छा थो चाहीं सट मां चाहियां थो सिकूअ जो मौत मरंदो इहो सिकू मरंदो पर हुनजे लाइ ज़रूरी आहे त मुनासिब वक़्त जो इंतज़ारु कजे सट सिकू जॾहिं बि मुंहिंजे साम्हूं ईंदो न इन सां इहो ई अशर कंदुसि छो त हुन मुंहिंजी इज़त खे बदनाम कयो आहे पोइ मां सिकू खे इज़त सां घुमण किथे ॾींदुसि जॾहिं बि मिलियो जिथे बि मिलियो इहो ई अशर कंदोमांसि अड़े हा ए चए छा थो वॾा इहो कोन मुणंदी सिकू खे ईअं थो ॾिसे ॼण अच्छे कपिड़े ते रत जो टिको वारसनि में हैदर जो बि ॾोह न आहे इन दिमाग़ी सिकू असांजी इज़त खे बदनाम कयो आहे तॾहिं त छोरो छितो लॻो थो अथे वॾा पोइ सिकू मथां एॾी रायत छो ऐं छाजे लाइ चाकर खान रोकी वेठो आहे हिकिड़ो चकर वारसनि रुॻो ॻाल्हियूं थी वञनि पोइ असां सभु गॾिजी न सिकूअ जी निड़ीअ ते रत रखी हर पा पाणी वठी ॾिस त चोरी वापसि कयूं था या न
पुट तोखे मां केॾो रोकियो उन तरफ़ न वञजांइ पर तूं कोन मोड़े। जीजल मां हाणे भली छा बि थिए, जेसीं ताईं मां पंहिंजी भेण खे हिते वठी न ईंदुसि न तेसीं ताईं मां बि माठ करे कोन वेंदुसि। पुट सिको इन्ही सां अञा दुश्मनी वधंदी वेंदी। बाबा जेकॾहिं दुश्मनी वधे थी त हाणे पोइ भली दुश्मनी खे वधण ई ॾे। पुट तूं अकेलो आहीं ऐं होॾां धण अमरान जो आहे। चाचा सिकू अकेलो न आहे, जाबर वारा बि हिन जो साथ ॾींदा। सभई जाबिर वारा पंहिंजी जान बचाइण में पूरा आहिनि, हिन जो वरी साथ काॾों ॾींदा। चाची जे सिकू हुननि खे फोन कंदो न त हू हुनखे अकेलो कोन छॾींदा। भाई असां त दुश्मनी ख़त्म करण था चाहियूं ऐं तूं चाहीं थी त खून रेज़ी वधे। बाबा तूं भली लख कोशिशूं कर पर पोइ बि इहो हैदर होश में कोन ईंदुई। न ई वरी तुंहिंजी ॻाल्हि को सम्झंदो, उनखे मां सम्झाईंदुसि, उनखे होश में बि मां आणींदुसि, ॿुधाईंदुसि उनखे त सिक्को जी सट मौत जो धक पसाई पूरा। खुदा जी का मार पवे हैदर खे, मूंसां निकाह करण खां पोइ बि मुंहिंजे भाउ खे मारण थो चाहे। तूं जेल पिटण पारातन सां मुंहिंजे हैदर खे कुझु कोन थींदो। पंहिंजी इज़त थी वञे हिन घर में। मूंखे तव्हांजी इज़त नथी खपे, मां हिन घर में रहण ई कोन थी चाहियां। हींअर जो हींअर ई वञा थी, ॾिसां थी त मूंखे केरु थो रोके। मां तोखे कोन छॾींदमि, वेह हिते। तूं रोकींदीअ मूंखे? मां चवां थी चुप करे हिते वेही रहो त टंगो भञी छॾींदी सही। तव्हां ज़बरदस्ती मूंखे हिन घर में नथा रोके सघो, मां हितां ज़रूर वेंदसि। हल पुट हल कर, उन्हनि ज़ालिमनि सां असां पुॼी कोन सघंदासीं। छॾ मूंखे बाबा, मूं तोखे चयो न तूं घर हल, मां ॼाणा ये कमीना ॼाणा। मां तोखे छॾे घर कोन थो वञी सघां पुट, कीअं वञा? मां हिते ई बीठो आहियां बाबा, हिते ई बीठो आहियां। जेकर तूं मूंखे घणो ज़ोर लॻाईंदे न त ही ॻोठ छॾे मां हलियो वेंदो मां। कोन हलांदे सिध तां, मूंखे सॼी ख़बर आहे जेसि ताईं तूं नुक़सान न खाईंदे। असांजो जेको नुक़सान थियणो हुयो न उहो त थी चुकियो बाबा। हाणे जेको ॿियो नुक़सान थींदो न उन्हनि कमीननि जो थींदो। मां उन्हनि खे ॿुधाईंदुसि सिक्कू सां दुश्मनी जो अंजाम छा थींदो आहे। चओ त सिक्कू जी सट मौत जो धक पसाई पूरा। कोन बुड़दो ही, कोन बुड़दो ही पाण सां गॾु असांखे बि आज़ार में विझंदो। असां ग़रीब माण्हू, असांजी केरु ॿुधंदो? लॻे थो त होश विञाए पहुता आहियो चाकर खान। अकबर खान जेकॾहिं तूं इहो सम्झी थो त असांजा होश खाता आहिनि त पोइ इन इहो मतिलबु आहे तूं असांजे दुश्मननि सां मिलियल आहे। तव्हांजे दुश्मननि सां मिली करे उन्हनि जो साथ तॾहिं ॾियां जॾहिं तव्हां ॾे को हिसाब किताब या पलांद रहणो हुजे। एॾा कमज़ोर कॾहिं खां थी आयो अकबर खान जो तोखे पंहिंजा पलांद पूरा करण लाइ असांजे दुश्मननि जे सहारे जी ज़रूरत पइजी हुई। दिलावर खान ये लफ़्ज़नि जा तीर हणण छॾे ॾे, पंहिंजे मक़सद ते अच। अकबर खान असांजे दुश्मननि जे लाइ तव्हां पंहिंजे ॻोठ खे उन्हनि जो घर बणाए छॾियो आहे, नहीं करे चवां था।
त शराफ़त सां उन्हनि खे मुंहिंजे हवाले कर। किथे ईअं न थिए त मां पंहिंजा होश विञाए उहे सिर ई कटे छॾियां जेके मुंहिंजे दुश्मननि जो सहारो थिया आहिनि। ताकर खान हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए मूंखे, तूं हिते अर्ज़ु खणी पहुतो आहे या धमकाइण आयो आहे? अर्ज़ु कमज़ोर माण्हू कंदा आहिनि, जिथे ताक़त जो तवाज़ुन बराबर हुजे न। अकबर खान उते ॻाल्हियूं थी वियूं आहिनि, हक़ सच ई रिवायतुनि जो उसूल इहो ई थो चवे त तव्हां असांजा ॾोही आहियो। पंहिंजे ॾोह खे तस्लीम कयो ऐं असांजा दुश्मन असांजे हवाले कयो। बस चाकर खान बस, पंहिंजे लहजे खे थोरो नरम करे ऐं लफ़्ज़ जी चूंड करे पोइ ॻाल्हाए। तुंहिंजे साम्हूं अकबर खान बीठो आहे। ओ मामा, मां इन करे बंदि कयो आहे जो हिन तूं धरियल आया मां परेशान आहे। वड़ी तारा बोल तारा माना त बाड़े मुझे लाइ हैरान परेशान थियण लॻी आहे। ओ यार बाबा कसम अम्मा तुंहिंजे लाइ परेशान आहे। कूड़ा कूड़े जा पुट, कूड़ा कसम थो कढ। यार बाबा मूं त सोचो मामे खे मिंथ मेड़ करे तोखे हितां वठी हलंदुसि, पर तूं हिते ॿधो चङो हुई। अधी खे चई छॾिजे, हिन जे लाइ परेशान न थिए, ही असांजो महिमान आहे, एतिरो जल्दी हिनखे असां छॾण वारा न आहियूं। ॿुधो ई न दिलशेर, मूंखे बि कंहिं बि क़िस्म जी जल्दी कान्हे। मूं मां चोर बि परेशान त भाग्या बि परेशान। हाणे तव्हां वेही ॾिसिजो, 2-3 ॾींहंनि खां पोइ तव्हां बेज़ार थी मूं मां पाण ई हथु कढंदव। रूंडा जॾहिं न तो मां बेज़ार थियासीं त डंडो खणी पूरे घर जो कमु कराईंदासीं। वड़े तारा कबेलिया तारा हाणे सही टूट छोरो तो रूंडे खान खे ताबा चाढ़े। सुञाणा थो पुट, सुञाणा थो। हेतिरे छोरे गेरा पे मारिया, हुन ई गुलेली सजे अखि में गुलेली लॻी। ॿुध तेरी गोठ वरी दाबा वेठो ॾे सभिनी खे त अख बि से बंदूक जो छिरो लॻो आहे। लॻुसि गुलेलो पर से छिरो लॻो आहे अखि जो। हाणे कंहिं महिल अखि पटे थो, कंहिं महिल ॿूटे थो। अड़े थोका मूंखे हिन सावल बावल जा हथियार न ड्रिजारे सघिया, बाक़ी तुंहिंजा डंडा था मूंखे ड्रिजा। डंडो मूं वटि पा पुट। यार बाबा थोरो वात खे हल्को रख, हल्को। अरे होश में त हे 3 ॼणा पिया था मूंखे कढनि, महिमान खे ईअं बेइज़्तो कबो आहे छा? ओ मामा हाणे बाबे जो छा थींदो? ही हिते हथी को आहे, तूं महिला तो निकिरण जी कर। हिन जे लाइ परेशान न थियो, जॾहिं हिन मुओ त लाश खणाए पाण ई असां उते पहुचंदासीं। मामा इहो छो थो चई? पंहिंजे तॾे जो लिहाज़ कयो, पंहिंजो होश न विञायो। इहो तॾे जो लिहाज़ ई आहे। तव्हां मुंहिंजे साम्हूं सिधा थी बीठा आहियो, जेकॾहिं ॿार जो आहे नी त तव्हांजे लाश खे कुल ॾियण वारा 4 माण्हू बि मां ज़िंदा कोन छॾियां। पराई दुश्मनी खे पंहिंजे गीचे में न विझ अकबर खान, न त इहो कंध तव्हांजे जिस्म ते सलामत न रहंदी। पहिरियों मां सोचियो हुयो त तव्हां सां ॻाल्हियूं करे तव्हांखे माण्हू वापसि कयां, पर तव्हांखे त ज़ोर आज़माई जो शौक़ु हुयो। त मुंहिंजो ख़्यालु आहे त पहिरियां ज़ोर आज़माई करे वठूं, पोइ जेको कमज़ोर पवे उहो ॻाल्हियूं करे। अकबर खान असांजे घरनि जी बाहि तूं पंहिंजे घर में खणी आयो आहीं। हाणे जेसीं ताईं उहा बाहि तुंहिंजे ॻोठनि जूं झुगियूं साड़े रख जो टेर न थियूं कनि, तेसीं ताईं तोसां ॻाल्हियूं न थींदियूं। ऐं तोखे खुलेआम ॿुधाईंदो थो वञा, पंहिंजे ॻोठ जे ॿाहिरां पहिरो वधाए छॾ। पोइ ईअं न चइजांइ त चाकर खान चोरी चक पाए वियो। हे शींहं जी ललकार अथई, शींहं जी। ऐं शींहं पंहिंजे शिकारी खे ज़िंदा ओसी ताईं न छॾींदो जेसीं ताईं इहो दम परवाज़ न करे वञे। अकबर खान भी शींहं जो शिकार कंदो आहे चाकर। सही सबरी अची जाए, थई ठुकी अची जाए। ॿुधा, मूंखे लॻे थो त रेस चाकर खान खे
कुझु बि नसीब न थी, ख़ाली मोटियो थो वञे। दादा हिन सॼी ॻाल्हि जी ख़बर असांखे रुस्तम खां पवंदी, असांखे हाल हवालो उहो ई ॾींदो। पोइ हलूं था उन वटि, उनखे अॼु चऊं था मानी तयारु कर, पोइ सॼो हवालो ॿुधाईंदो। हा दादा, सॼे हवाले जी ख़बर असांखे रुस्तम खां पवंदी। त आख़िर मसइलो छा आहे, किथे ईंदो न आहे असांखे हुनजे हवाले करे छॾनि। न ईअं का अक जी काठी थो रही हो। हल त पोइ हलो। सोनी के मां तव्हांजे हवाले कोन कंदसि। तव्हां केरु? कोमल। सम्झां थो त रईस अकबर ख़ान जी लाडली धीउ आहीं। कंहिंजी बि आहियां। इन में तुंहिंजो छा वियो? मां चाकर खां सोचां पियो त अकबर ख़ान सां मिटीअ करे दुश्मनी खे ख़तम कजे। छो न अकबर ख़ान खां पंहिंजे लाइ तुंहिंजो रिश्तो घुरिजे। वॾो को बदतमीज़ आहीं। इश्क में तमीज़ किथे रहंदी आहे? इश्क त अॻे ई आहे बदनाम। कोमल हल हितां, हल कोमल हल। अदा दिनो ही को ठाणे यार रहण जे क़ाबिल न रहियो आहे। हिते जेको ॾाढो आहे कानून पुने जो थो हले। सच तो चई अदा मेहर, सच तो चई। हितां लॾो खणी त हलजे, पर यार ही गुरबत अहिड़ो कदम खणण नथी ॾिए। अदा दिनो जॾहिं न रेस डूंगर ख़ान ज़िंदा हो हिते अमन मां लॻो पियो हूंदो। हुनजे वञण खां पोइ ॿियली रुगो दुश्मनी जी बाह भरी पई आहे। अदा सभु घर वीरान थी विया आहिनि। तूं ई ॿुधा जिथे दुश्मनी जी बाह न भरंदड़ हुजे। यार पीर मोहम्मद, चाकर ख़ान में उम्मीद हुई जॾहिं उहो अमन अमल कराईंदो, पर ॾिसूं था हू पाण पियो थो दुश्मनी जी बाह में भरे। छॾ यार मेहर, जेकॾहिं न चाकर ख़ान वटि इंसाफ़ हुजे हा त सांवलो वारा असांजे ख़िलाफ़ एॾो वॾो कदम न खणंदा, न वरी असांजे घरनि में गिरंदा, असांजे नगनि में हथ विझंदा। अदा दीनू इहो त दीन अदासी ज़ुल्म चइबो। हा दा मालिक सही हुन में पुॼो थो, बाक़ी असां ग़रीब करे बि छा था सघूं। वसीम, तोखे जाबर जी का ख़बर पई या न? तूं हुन सां मिलियो आहे या न? हाणे त ख़र्च बि ख़तम थी वियो आहे। मां वञी चाचे दीनू वारे घर रही आहियां। ना चाचे, मां चाचा जाबर ने कोनी मिलिया। अलाए किथे आहे, मैं ख़बर ई कान्हे। तूं आखिर त मां कंहिंको पैसा गिना उधार पट सट कर। ॻाल्हियूं करींदो मोचड़नि जहिड़ियूं। भला तोखे पैसा केरु उधार ॾींदो? देखा मां में ख़बर को आखा मता मना मेरे को पैसे देवे। तू छॾ उधारनि पैसनि खे, तूं वञी जाबर जी ॻोल्हा कर त उहो आहे किथे। हाँ चाची, मां चाचा जाबर को ॻोल्हींदा। देखा किथे होसी पुछ मां तव्हांखे ॿुधाईंदा। ओ मां मेरन बाबे खे उते बधी सुक करे छॾियो आहे। फिलहाल 2-3 साल बाबे जे अचण जो इंतज़ार ई न कर। 2-3 साल? ओ मां जेसीं ताईं न बाबो मामे जी ॻाल्हि न मञींदो ओसीं ताईं मामो बाबे मां हथ ई न कढंदो। ऐं तोखे त बाबे जी ज़िद जी ख़बर आहे,
ओ पंहिंजे ज़िद तां लहंदो ई कोन। हा पुट, उहा त मूंखे ख़बर आहे, पर हे ज़िद तां लहंदो ई कोन। ओ मामा में जीव तोखे ख़बर आहे, जेसीं ताईं तूं न हलंदी हंसि ईअं मामा हुन मां हथ ई न कढंदो। हिकु त सुणीअ खे सिकू सां भॼाए न हा, हाणे सिकू सुणीअ खे वठी वियो आहे न, त पोइ सुणे सां निकाह छो नथो करे? अम्मा बाबो बि इहो ई थो चाहे त अदी ऐं सिकूअ जो निकाह थी वञे। पोइ अदा छो नथो मञे? ओ अम्मा, मामो थो चवे त सांवल वारा हिन सिको खे ज़िंदा कोन छॾींदा, पोइ हे निकाह करण जो फ़ाइदो कहिड़ो? छा सांवल वारनि सां ठा नथो थी सघे? अम्मा सांवल वारा ज़िद ते आहिनि, पहिरीं ई सुणी खे वठी अचूं, पोइ ॻाल्हियूं थींदियूं। ऐं अदी सुणी उतां निकिरण लाइ तयारी कान्हे। हा पुट, सुणी खे बि ख़ौफ़ हूंदो, उतां ईंदसि त मारी वेंदसि। ओ अम्मा हाणे इहे ॻाल्हियूं अलाह साईं ते छॾे ॾे, जेको लिखियो हूंदो ईअं ई थींदो। जे बारे में सोची पई हुनखे रेस चाकर खान चवंदा आहिनि। अरे न सोनी, अहिड़ी ॻाल्हि न आहे। इश्क लिखंदो न आहे कोमल, जेकॾहिं तोखे रेस चाकर खान सां इश्क आहे त सची चवां थी, खणी जो हुनजा ख़्याल अचनि था, पर इश्क न आहे थियो। पहिरां ख़्याल ईंदा, पोइ हुननि ख़्यालनि ते काबू पाए वेंदो, ऐं तोखे हर वक़्तु हुनजी सोच हूंदी। इन खे त इश्क चवंदा आहिनि। मूं ख़बर ॿुधी आहे त चाकर खान शादीशुदा आहे, पढ़ियल त आहे, पर पोइ बि तूं हाणे चाकर खान जे ख़्याल मां ॿाहिरि न निकिरी सघंदी आहे। हिकु ई मुलाक़ात में मूंखे हुन सां इश्क न आहे थियो, तूं ग़लति थी सोची सोनी। हा ख़ुदा करे त ईअं ई हुजे, न त इहो इश्क तोखे बदनाम करे छॾींदो। साईं छा पिया सोचो? सोरठ यही पियो सोचा त आख़िर इन दुश्मनी खे कीअं ख़तमु कजे। जे अगरि सभिनी खे बख़्श करे छॾींदव त इहा दुश्मनी ख़तमु थी वेंदी, अगरि जे पलांद कंदव त पोइ इहा दुश्मनी वधंदी पर ख़तमु न थींदी। तूं थी चईं त जाबिर जहिड़े ज़ालिम दरिंदे खे मां बख़्श करे छॾियां, पर मां त चवां थी न दुश्मनी खे जल्द मां जल्द ख़तमु कयो, जंहिं तव्हांजी ज़िंदगी जो चैन सुख आराम करे छॾियो आहे। सुर जंहिं ॾींहुं जाबिर खे पंहिंजे अंजाम ताईं पहुचायोसीं न, उन ई ॾींहुं इहा दुश्मनी ख़तमु थी वेंदी। साईं बाहि खे रत सां विसाइण जी कोशिशि कंदव त उहा रत वधीक ट्रैक कंदी, पर उहा बाहि न विसामंदी। सोरठ मां कोशिश में आहियां त हिन दुश्मनी खे ख़तमु करायां, पोइ हिन मां ॻोठ में अमन कराए सघंदुसि। तेसीं ताईं हिन ॻोठ में के बि अमन सां रही न सघंदो। सोप सीरियल पंजाबेरी तमाम एपिसोड्स ॾिसण लाइ विज़िट करियो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध TV HD ड्रामा।